फोन करया एक कुंगर नै, न्यू बोल्या, "संगीता जी, मैं तन्नै दिल तै चाहूं हूं।" अर या संगीता न्यू बोली, "मेरे तो दिल में कोए और रहै।" तो अगला कुंगर न्यू बोल्या, "तो मन्नै गुर्द्यां में राख लिए।" तो संगीता जी, चाहे गुर्द्यां में राख लियो, बड़े फैन फॉलोअर हैं, यूट्यूब पर देखें आपनै, आप सब डांसर हैं। आओ जी। का हो सै घर भरवाणा चाहिए, या एक सरसाड़ै कोई रंडुआ है, उसका बाबा ब्याह करवाणा चाहिए। ताली बजा ले रे, बहुत बढ़िया बात मंगत मांगी है मन्नै तो। अर जिसका नहीं आया है वो 4 बजे टोकन ले लियो, महाराज तै बतला लियो, महाराज जी आते। तो आइए, तो लिखो, दिल्ली में कुतुब मीनार है। ले बेबे ताई, एक बच्चा नै लिख दिया कि दिल्ली में कुतिया बीमार है। तो ये तो बालक है भगवान का रूप सै, तो इनके तो ये तो भुगतने पड़ेंगे। और हमारे महाशय जी तो बड़े लाडले बच्चों में रह के बड़े खुश हैं, इनका तो जी लागे है बच्चां में। महाराज जियों का जो शुरू में तैयार कर रहे हैं लक्ष्य बेनीवाल जी और विकास प्रजापति जो आज के दिन वायरल है, जोरदार ताली बजा दे अपने लाडले के नाम। और आइए, एक एक भजन, पांच भजन मर्यादा के साथ हमारे मास। एक मंत्री आके नै न्यू बोल्या, "ताई, वोट दिए विकास होगा।" ले ताऊ, ताई अनपढ़ थी, उसनै न्यू ना बेरा भगतो, अनपढ़ नै, अक विकास उसनै कहैं जो गली पक्की होवै, मंदिर के काम होवै, जोहड़ के काम होवै, उसनै विकास कहैं। ले बेबे वा ताई अनपढ़ न्यू बोली, "के कह सै भाई तू?" बोल्या, "ताई जी, वोट देणा, विकास करूंगा, विकास होगा।" ताई नै ठोक के जवाब दिया है, न्यू बोली, "ना रे भाई, तू पाछली बार भी न्यू कह था विकास होगा, विकास होगा। इब के म्हारे रामफल के पिंकी होई सै, विकास कोनी होयो।" उसका तो ना का जाणू छोरा होगा ए लाडलियो। तो ये चुटकले अपणे हरियाणा में न्यू बणे हैं भगतो, इनकी कोई फैक्ट्री कोनी, हंसने के लिए है। एक अमरूद बेचे, न्यू कह, "मीठे मीठे, मोटे मोटे, ताजा ताजा अमरूद ले ल्यो, मीठे मीठे।" एक नै ले लिया भगतो अमरूद, वो मीठा मीठा, मार्या बुड़का, कीड़ा लिकड़्या। न्यू बोल्या, "भाई साहब, तेरा मीठा मीठा, मोटा मोटा, ताजा ताजा अमरूद में कीड़ा लिकड़्या।" वो बेचणिया न्यू बोल्या, "तेरी ए किस्मत खराब है, काल एक जणा का हीरो होंडा लिकड़्या।" न्यू बोल्या, "लिकड़्या होगा।" तो ये तो चलते चलते हमारी आपसी जिंदगी में बणे चुटकले। आइए अगले के बुझोगी ए लाडलियो। आज आला प्यार में तो अखबार में खबर आवै है, पत्नी ने पति को काट डाला। कल पति सुत्या मिल्या तो उसकी टांगां नै काटूंगी। आज आला प्यार है यो आजकल भगतो। एक खबर आ रही, बोल्या, कल पति सुत्या मिल्या तो चार टुकड़े करके ड्राम में घालूंगी। ये बुरी बुरी खबर आ रही भगतो। अरे एक थारे बरगा विद्वान खड़्या हो के न्यू बोल्या, अगर मैं भारत का राष्ट्रपति होता, देश की तकदीर बदल देता। अर उसकी बहू खड़ी हो के न्यू बोली, ओ स्याणा, क्यूं बांग मारे है, नीचे तै पजामा पाट रह्या, यो बदल ले नै, बदलेगा तकदीर। क्योंकि आड़े रागनी में बताई है लाडलियो, के सुख थोड़े दुख घणे जगत में, दुख भोगे कट सरे राणी, किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरे राणी। तो किस किस के दुख दूर हों भाई भगतो, सारे की शकल एक सार कोनी न भगत, अलग अलग शकल है। एक सार शकल हो जांदी न भगतो, आप ही सिलेंडरां ज्यूं पांदे, वो उसके धरया, वो उसके धरया, गड़बड़ हो जांदी। पर हलू, लेडीज के अर मर्द में इतना फर्क हो भगतो, मर्द के चाहे सांप लड़ ज्या, बतावे कोनी। अर एक बीरबानी के देख ले ताई, बेरड़ लड़ी थी, खखाटा पाट रह्या, बेरड़ लड़गी रे, बेरड़ लड़गी। Our new भी नहीं बताई है कुंगर नै लड़ कड़े गई। इबे या खोज करे हैं, अक कड़े लड़नी चाहिए। और अच्छी लगे तो आइए, एक डांस और लेकर के। जी, मेरा डिपार्टमेंट ज्यादा बैठा है, देख देख कैसे लाल पीली हो रही सारी, देख कैसे बैठी है। छम्मा जी। जी। आप दिल्ली से हो, ये म्हारे गामां के हैं, ये भगत बोले थे सारे शेर ज्यूं। ऐसी बात नहीं किरसन, मेरी माता बहनें भी बहुत जयकारा लगा रही हैं। नहीं, आपने हाथ ठुआए न, एक माता का तो काख तले तै कुर्ता पाट रहा था। मन्ने नुए कोनी कही ने, एक कंपटीशन करवाइए भी मर्दों की मर्दानगी के, क्रांतिकारी परिवार ते भी बैठे यार। हम भी क्रांतिकारी हैं, हम सारी झांसी की रानी है ना। एक बार ताली बजा के बता दो। देख। देख, एक ही झांसी की रानी के तो दांत टूट रहे हैं। कड़े देश शहीद वो करवाओ थी। अरे, आजादी। जयकारा लगवा। ये गए हैं सुभाष चंद्र बोस जैसे लंगोटी बांध के न कारगिल में। ये देख, आज भी नू के नू है। ओ, देख, यो देख बेटा कागला। अरे, यो कागला दिखे जरूर है, 56 कोयलां ने एकदम तो उड़ा दे है। जयकारा लगवाइए, जयकारा। जयकारा है, इसा है। छम्मा जी, आप सुबह शाम भक्ति करो हो, फिर भी हम मानां, लेकिन हम बीरबानी नरम जात हो, थारे ती एक बार पहली छूट दे द्यां। अच्छा। क्यों, नहीं तो न्यू कहोगी मर्द तो पहला ही मर्दाने हैं। पहले हम लगाएं। हाँ, एक बार एक बात बताऊं? हाँ जी। हाँ, वैसे भी आज की डेट में हर जगह लेडीज फर्स्ट है। जबे तो, इब तो ठेका पर भी फोटो आपका आवे है। और जयकारे का कंपटीशन चाह रहे हैं जी, एक बार जयकारा और लगा दोगे? कोई दिक्कत वाली बात तो नहीं? अरे, आपां खाते पीते घर के हैं सारे। आइए, उठाएंगे दोनों हाथ सीधी बिल्कुल और लगाएंगे जोरदार जयकारा, बोले बालाजी महाराज की। देखा कैसे कोयल सी कूकी है। नू बोली है, जय, जय। इतना तो मैं एकला बोल गया, छम्मा जी। अच्छा। यो जयकारा कोनी थी, या थी जयकारी। ओहो। इब जयकारा दिखाऊं? दिखाइए। देख जयकारा, इब कानां में आंगली दे लिए, कदे पड़दे पाट ज्या जी। बिल्कुल। क्योंकि म्हारा तो जयकारा का बम्बा पाटेगा। ये रे देख ले भाई भगतो, अपने तो मूछां का सवाल है, इनका तो मूछ सै नहीं। बीरबानी ये तो घरां रहण की, आपां तो बाहर जावां पंचायतां में, तो यो अपने इज्जत बेइज्जती का सवाल है। प्रजापतो ले, प्रजापतियों, एक जयकारा लगा दो देव के देव बालाजी का। बोलिए बालाजी महाराज की। नारायण नारायण। देख उरै ना की सब्जी भोळा नारद, सारे देवता उतर रहे हैं। राड़ दासी की रानी तो एक तो नुए बूढ़ी। मेरी ताई ने भी लगाया जयकारा, जब ही तू जीत गया। ना, छम्मा जी। हाँ। आपकी बीर की जात सै, आप में लाख चरित्र हैं, मर्द में एक चरित्र है। थारा मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो नू बेरा पाट ज्या इसकी रजिस्ट्री हो रही है। क्यों भगतो, बेरा पाट ज्या नी इसकी शादी हो रही है। अर छम्मा जी, म्हारा कुकर बेरा पाटेगा इस भगत की शादी हो रही है, एक लाल डोरा भीतर है। कोनी बेरा पाटे ने? बिल्कुल नहीं। तो आपको तो 16 सिंगार बताए हैं, भगवान ने फुर्सत से बनाए हैं। नगीने घड़ के बना दी, जड़ कर लोगो जात लुगाई की, दिल ने घायल कर दे मीठी बात लुगाई की। तो म्हारा तो भक्तों का ठेका दे दिया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आई। दूध बिलोण लागी है ताई, हाथां ते बिलोया करदे, घरड़ घरड़, अर वो घी आया नै लाडली बेटी हो, वो अपनी सासू ने बोली भगतो, नू बोली, माता जी, सासू जी, यो मक्खन आ गया, काढ ल्यूं? वा बुढ़ड़ी नू बोली, ए बेटी, यो नाम फेर ना लिए, यो नाम तो मैं भी कोनी बोल सकूं। हे बेटी, अपने ते बड्डा का नाम नहीं लिया कर, मक्खन नाम तेरा सुसरा का सै, तेरा सुसरा का मक्खन नाम है, यो नाम तो मैं भी कोनी बोल सकूं। ले लाडली, यो नाम का तो ताला लाग गया है। दूसरे दिन ताऊ फेर घी काढ्या घरड़ घरड़, अर घी आया जब फेर रुक्का मार्या, ए लाडलियो। नू बोली, माता जी, सासू जी, यो मेरा सुसरा आ गया, काढ ल्यूं? हे बोली, समझ गई। तो इसी तरह आपने समझना है, कम लिखे को ज्यादा। तो आइए महाशय जी, अम्मी चौधरी। देख नैड़ा भी इनकने सुनेंगे और मैं भी सुन लूंगा, म्हारे भी रिकॉर्ड हो जाएगा। वाह। हाँ। क्या बोलती तू? क्या मैं बोलूं? नहीं, ये बोलना चालना था तो अपनी बुआ ने क्यों ब्याह की लाया था? अर इब राजस्थान के नौजवानां ने, चंदला गांव के इस कलाकार ने देख बम्बई ते खूब और ऐसे ऐसे पॉप म्यूजिक पर हजारों गाने मास्टर जी अमित ने भी गा रखे। नन्हे नन्हे घुंघरू, चांदी का मेरा नाड़ा, नौजवान बहुत देखे हैं अपना अंतिल उसमें यूट्यूब पर। मैं जी को ना।